ए जी। हाँ। हम देखा ना तैयार उयार होके आ गेलियो। चलो ना बाहरे, वेलेंटाइन डे बाहरे ही मनेबै, घूमबै, खाना उना खेबै आ गिफ्ट में तू कपड़ा लत्ता खरीदी है। पगलाओगे का अगला है तू? कौची हो गेली जी जब पगला गेली? आज कौची है जे याद ना हो? आज वेलेंटाइन डे है, कौची है? हाँ, तोरा तो खाली वैलेंटाइन डे याद रहतो। आउ का है? आजे के दिन 44 गो जवान शहीद हो गए थी पुलवामा अटैक में 6 साल पहले, लेकिन तोरा तो याद ई सब रहतो ना। ई याद हो कि आज वैलेंटाइन डे है, लेकिन ई याद ना हो कि आज 44 जवान शहीद भी होल थी। तोरा कहला याद रहतो? पूछू उन सबसे जाके आज जिनकर आज बेटा शहीद होल थी, कोई के मर्दाना शहीद होल थी, आ कोई लड़कन ऐसा नहीं कि अपन बाबूजी के मुंह तक ना देख के होत। लेकिन तोरा ई सब कहला याद रहतो? तोरा तो वैलेंटाइन डे याद हो। अब बाहरे खाना खाए के बात कर हो, वो सब घरवा में चूल्हा तक न जरती। आज खाना खाए के बात करी थन बाहरे, वो सब के कभी हाल चाल पूछता हुआ समझ में आता? ना जी, याद न रहले। तो हनी तो कुछ दिन याद रखे हो, लेकिन वो सबके आज जीवन याद रहते। आज सारा देश गम में होते, लेकिन तोरा तो वैलेंटाइन डे मनावेला हो। जाए जा से वैलेंटाइन डे मनेतन। नहीं याद रहले जी, तू कह देलहूं जा, हमारे एकदम देख के रोमा कांप गेले, रोर आ गेल। वैलेंटाइन डे मनेतन ई सब कहने से ये होगा अंग्रेज वाला परब आ गेलक है यहाँ।